मनै दे बुआल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। दोस्तो, डोगरी गीता दे इ'नें मिट्ठे बोलें कन्नै कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा सुआगत ऐ। ते सभनें थमां पैह्लें मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दी सभ्यता, केह्ड़े ग्रां दा इतिहास ते केह्ड़े ग्रां दी भाशा अस थुआढ़े कन्नै रूबरू करान लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच जिस ग्रां दी संस्कृति, सभ्यता ते भाशा थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयासरत ऐ, उस ग्रां च अस आई पुज्जे आं। ग्रां दे बिच इक बड़ा सोह्ना एह् जल स्रोत ऐ और जल स्रोत दे कंढे पर इस ग्रां दा जेह्ड़ा तीर्थ स्थल ऐ, इत्थूं दा कुल देवते दा स्थान ऐ, उत्थै मत्था टेकी ओह्दा आशीर्वाद थुआढ़े तगर सांझा करने आं ते फ्ही ग्रां दी संस्कृति, सभ्यता, इतिहास ते लोकें कन्नै गल्लां कत्थां जेह्ड़ियां न, ओह् थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। पैह्लें कुलदेव दा मत्था टेकियै ओह् आशीर्वाद थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, एह् देव स्थान जित्थै मत्था टेकेआ, ओह्दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया। हून इत्थूं दा केह् इतिहास ऐ, इत्थूं दे मौजूद इंसान जेह्ड़े न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ रतन शर्मा ऐ और में इस्सै ग्रां, दियोत ग्रां दा रौह्ने आह्ला आं। एह् जेह्ड़ा देव स्थान ऐ, साढ़े बजुर्ग जि'यां असेंगी सनांदे आवा दे न कि एह् बाबा कौरी दा स्थान ऐ, जि'नेंगी अस नाग देवता दे रूप च पूजने आं। और इस ग्रां दी गै इक बिरादरी ऐ, जि'नेंगी रुनाल बिरादरी आखदे न। ओह् बिरादरी इस देवता दे जेह्ड़े न, ओह् पचैले न, पुजारी न। और इस पवित्र स्थान दे उप्पर जेह्ड़ा कि पानी दा मता अच्छा स्रोत ऐ और साढ़े मते हारे ग्रां च इ'यै पानी जेह्का जंदा ऐ। इस स्थान उप्पर हर साल भंडारा होंदा ऐ और उस भंडारे बिच गै जात्तर बी करवाई जंदी। साढ़ा बड़ा अच्छा रिवाज हा पैह्लें, अज्ज बी कुतै कुतै रेही गेदा ओह्, कि साढ़े किसान लोक न जेह्के बरखां दे बारे च जातरां दे बिच पुछदे हे अपने देवतां गी। और मिगी चेता ऐ अजें बी, जदूं अ'ऊं इस्सै स्कूल च, इत्थै लाग्गै गै इक स्कूल ऐ, उस स्कूल च पढ़दा हा ते अदूं अस इत्थै धाम खान औंदे हे। अदूं इक बार बजुर्गें पुच्छेआ कि इस बारी बरखा कदूं होनी? जी। और बड़ा अच्छा, अज्ज बी ओह् चेता औंदा जिस बेल्लै असेंगी ते अपने जेह्ड़े देवता लोक न, इं'दी धरोहर जेह्ड़ी असेंगी मिली दी ऐ बजुर्गें दी तरफा, बिल्कुल अज्ज बी ओह् प्रमाणित होंदी ऐ कि उस टाइम जातर दे बिच उस पचैले ने आखेआ कि दो पता निं तिन्न दिन दस्से उ'नें कि फलाने दिन बरखा होनी ऐ, और वाकई अदूं बरखा ओह् होई, और उस बरखा कन्नै लोकें फिर बत्तर राहेआ ते अपनी जेह्की फसल लाई। तो इक चीज जि'यां ठीक ऐ, आखदे भई देवते जेह्ड़े न, ओह् हाजर नाजर होइयै अपने चेले राहें सब कुछ दस्सी दिंदे न। इक जि'यां अस आखने भई साढ़ा जिसलै कुतै, खास करियै साढ़े एह् डोगरें दे बिच जिसलै कुतै ब्याह् होंदा, ब्याह् होइयै नमीं लाड़ी जिसलै औंदी ते कुलै कन्नै जोड़ने वास्तै इक त्रागे फेरे जंदे न। क्या इत्थै बी ओह् प्रथा ऐ? बिल्कुल, एह् अपनी अपनी बिरादरी दे जित्थै जित्थै बी उ'नें अपने देवतां दा स्थान बनाए दा ऐ, ओह् सब तों पैह्लें जिसलै बधू प्रवेश होंदा, नदरेड़ जि'नेंगी आखदे न, नदरेड़ दे बाद सब तों पैह्लें अपने पुरोहित गी लेइयै, ओह् अपनी कुलबधू गी लेइयै और ब्यौह्ने आह्ला जागत दोनों, बाकी सारा परिवार देव स्थान उप्पर इत्थें आइयै आंदे, ओह् त्रैगे फिरदे न इत्थें बिल्कुल, जिसी अस अपनी इत्थें लोकल भाशा च उसी रकैदे आखने आं। रकैदे बी आखदे न, हां। त्रैगे बी आखदे न। हां जी। पर पंडित जी, इक गल्ल में थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां भई अज्जकल दी पीढ़ी, पैह्लें होंदा हा कोई पंत परोह्त कुतै रिश्ता लेइयै जंदे हे कुसै कोल, आखदे कक्ख निं, कुसै ने आखना पंता जी, पंता साढ़ा जागत जुआन होई गेदा, कोई कुड़ी दिक्खेआं, बर दिक्खेआं। ओह् पंत गै बर दिखदा हा, पंत गै सब कुछ करदा हा, टिबड़े मलांदा हा ते शकल सूरत कन्नै कन्नै ओह् दस्सी ओड़दा भई एह्दे जेह्ड़े गुण किन्ने न, एह् कुड़ी किन्नी होग। ओह् पराना बेल्ला हा, बिना दिक्खे ब्याह् होंदे हे। अज्जकल संचार ने तरक्की कीती दी, ओह् वीडियो पर गल्लां होंदियां, ऑडियो बी औंदी ऐ, फोन संचार ने कीते दा, आपूं च मिली लैंदे, फोनै पर गल्ल होंदी, फिर दिल मिलदे, फिर विवाह होंदे, पर ओह् मेरे ख्याल च बाद च सोआद निं रौंह्दा ओह्। सोआद निं रौंह्दा। एह्दे बिच कारण, मते सारे कारण न। इक ते मते हारे अस नौजवान आपूं एह्दे बिच जिम्मेवार आं कि साढ़ा जेह्का असें शिक्षा कोला जो चीज ग्रहण करनी चाहिदी ही, उसी असें ग्रहण नेईं कीता। और जेह्ड़ा असेंगी शैल लग्गेआ, अस नकल उप्पर ज्यादा यकीन करने आह्ले लोक आं, जबकि असेंगी बदलने पौना अपने आप गी। और जेह्का साढ़ा असली जेह्की पहचान ही कि अस दूए उप्पर भरोसा करने आह्ले लोक हे और 100% उं'दे उप्पर भरोसा करियै साढ़ा जीवन जेह्का ओह् कामयाब होंदा हा। पर अज्ज ज्यादातर अस अपने इस चीज गी छुड़ियै ते दिक्खा दिक्खी दे बिच एह् नौजवान जेह्के साढ़े न, कुछ गलत राहें चली पौंदे न ते जेह्दे कन्नै ओह् अपना सारा जीवन खराब करी ओड़दे न। जेह्ड़े माता पिता ने दिक्खियै रिश्ते कीते दे होन, ओह् मेरे ख्याल च दूर चलदे न जां? सर, बजुर्गें दा आशीर्वाद, चाहे ओह् इक पत्नी दे रूप च ऐ जां जीवन दे कल्याण आस्तै जो बी थ्होएआ, जिस बी माता पिता दा आशीर्वाद थ्होए दा, ओह् कदें जिंदगी च फेल निं होई सकेआ। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न, जि'नें मां-प्यो दे कहने दे उप्पर विवाह कीते और कुल देवते कोला आशीर्वाद लेइयै इत्थै त्रागे फेरियै अपने कुल दे बिच जिसलै नंद्रेड़ होंदा ते ओह् लंबियां उमरें तकर जींदे न। आखदे ओह् जेह्ड़ी कुड़ी कुसै दे घरा नूंह् बनियै जिस घर च औंदी ऐ, ओह् अपने प्योकिया कदम पुटदी ऐ ते आखर सौह्रे दे बिच्चा ओह्दी लोथ गै जंदी ऐ, मरणोपरांत ओह् कदें लामा निं होंदा। पर एह् अज्ज संस्कृति बदला दी ऐ। अज्ज ब्याह् बी तौले होई जंदे फटाफट ते कन्नै तलाक आह्ले पेपर बी बनदे जंदे न। पर साढ़ी संस्कृति किश होर दसदी ऐ। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, ग्राएं दे बिच जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा मौज मस्ती आह्ला और स्वच्छ वातावरण आह्ला होंदा ऐ। ग्राएं दे बिच खान पीन गै दिक्खो, भई अपने खेतरें चा अनाज, सब्जियां खेतरें चा लाओ, फल फ्रूट जिन्ना बी खेतरें चा लाओ, ते ओह् खाई पीयै पचाने वास्तै दिक्खो किन्ना स्वच्छ जल ऐ, जेह्ड़ा कुदरती झरने न, बौलियां न। इक होर बौली ऐ, इस बौली दा पानी पीयै ते अस बी अपने मना गी तृप्त करने आं। इ'यै लेहा पानी अगर कुतै शैह्रा दा लैना होऐ ते भाई बोतल 20 रपें दी, पर असेंगी मुफ्त थ्होआ करदा। एह् ग्राएं च जेह्ड़े बगने आह्ले निक्के निक्के झरने न, निक्की निक्की बौलियां न, ते इं'दा बौलियें दा पानी जेह्ड़ा होंदा, ओह्दे च पाचन शक्ति बड़ी ऐ। अज्ज एह् पानी चक्खियै एह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने।